ज्यादा ठंडा वाला नहीं। मोर टूरा तो बेजा लुकथे नहाए ला ता। कसना है ने, नहाए तक नहीं। चार एक महीना ले नहीं नहाया जी। चार एक महीना ले दादा। हाँ। इतना दिन हो गए सब, नहाए तक नहीं आए, कैसना टूरा आए ने। तो हम काय करबे तना? हाँ, नहावच नहीं ता, अभी सोइस जैसे लगथे मोला ना, ओला आज भेजने पड़ी नहाए ला। भेज देबे नहा, नहीं नहवा देबे तहीं से। भेजने चाहे पड़ी नहवाहूँ, और नहीं उठिस ना, तहाँ मैं पानी ला डाल दूँ ओकर ऊपर। नहवा दे, कैसने 4 महीना हो गए कहत। त ठंड के जगह ठंड, ठंड है अखर फिर भी तो। हाँ, वो अखर का करबे, नहाए नहीं ता। डरवास नहीं तवे तो आ। डरवाहूँ तो अभी जात हूँ जरा, अखर नहीं उठिस ना, नून पिटाई करूँ और सीधो पानी ला गघरा में कुहरा दूँ, पूरा बिस्तर में गीला कर दूँ वैसे। फ्रिज के पानी होही ना, ओच ला डाल दूँ मैं तो। अखर नहीं नहाइस ते। अभी जा भेज देबे। भेजने पड़ी अभी, उठाऊँ अभी और भेजूँ। उठ रे। उठ जाओ, तुम नहाए के, तोला पता नहीं है का संक्रांत है का? तोर वजह से हम तक शर्मिंदा होत हन, महतारी कहथस हमला तैं। शरम आथे तोर महतारी आन हम। एक नंबर नहीं था, ऐसे थोड़े ना होते भाई। सुन दे। तो कल संक्रांत है, कल के तैयारी भी तो है ना। कल संक्रांत है, कोई शरम वरम भी तो आत होही ना तोला। कल संक्रांत है, कल संक्रांत है। ले नहाए के उठ, जा उठ। तो कल है ना भाई, आज भर तो सोवन देवा। तो तोर वजह से हम उठे, बाहर तक हम शर्मिंदा हो रहे हैं। तो कल तो नहा लूँ। पूरा ऐसा है, वैसा है, नहाए नहीं। कल तो नहा लूँ, कल। नहीं, आज नहाए के आता जा। आज नहाए के। अरे यार, ऐसे थोड़े ना होते, मम्मी आज तक अलग वास्ते। नहीं, ते नहाए के। तोर वजह से हम कितना बेइज्जती हो रही थी हमारे इथे। रख ले भैया घर में। का रे, कहाँ जा रहे हस रे सकारी सकारी तैं? अरे यार, मोर घर के ने मोला निकाल देने, पता है? काय को रे? अरे बा, कल कौन सी दिन तो आए हवे? मकर संक्रांति के रे। हाँ, उहिच के वजह से ने नहाए धोए ला, मैं 4 महीना से नहीं नहाया, पता है? नहाए नहाए तो देखथस रे, और रे कितना नहाए तैं? अरे, या तेल के कमाल है, तेल के कमाल, ओनली तेल लगात हूँ मैं, इस प्रकार से फिर बॉडी है मोर। अरे रे, तेल लगा लगा के तो जीथस रे, नहाए तो लेत रे, कैसे नहीं बस आस करी तेरी। परफ्यूम लगात हूँ। तो जा त कहाँ जा रहे हस नहान खोर? वो भैंसी लोड़त हूँ। कहाँ ले? डबरा कना रे? हाँ। ये रे, और तैं भी नहान के लाने सोचे हस तो ऐसे पानी में सोचे हस रे तैं तो। अरे भैंसी लोड़थे तेन पानी में नहा हूँ ने, मोर स्टील बॉडी है ने, तेन महकना बंद कर दीही। ऐसे का है? अच्छा बताए हस रे, मुको भी, मैं भी जाहूँ अब तक। जाबे का? हाँ, अभी आज नहीं जाऊँ मैं। आज मैं कल ही नहा रहा हूँ ना, मुको भी कैसे लगते, हम नहा लेते ना तो देख गोरे घाय हो जाते, वो एक लान नहीं रहा। ठीक है। हम स्टील बॉडी वाले हैं, ठीक है, जात हूँ ना। ठीक है, तो जा। ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, रोज सुबह शाम वो दिखाना चाहिए। घर के बुता दुल्हा करही तो आगी लगाए फैशन मा। अरे कहाँ चले जानेमन? अरे मैं नहाने चला जानेमन। आओ ना, मेरे से प्यार भरी बातें करो। अरे क्या बात करूं मौसी, उस दिन तो तू भाग गई थी। अरे मौसी मत बोल छैला, मैं हूँ तेरी लैला। अरे कौन मेरी लैला, मैं नहाने को चला। मोला मौसी बोलबे करे, मैं तोर मौसी जैसे दिखत हूँ? इतना हॉट लड़की ला तैं मौसी बनाबे रे। रुक बेटा, तोर मजा बतात हूँ। देखा संगवारी हो, आदमी के दिमाग ने बादाम खाए से नहीं, धक्का खाए से बढ़थे। अब धक्का दे दे तो दिमाग आ गई। अब बता, एक और एक कितना होथे? चल एला छोड़, अब टू और दो कितना होथे? तोला देहे ल परही रे टूरी, फागुन के मजा रे, फागुन के।